Bapak Faras. Iki kowe apa? Boy, kota sepuh. Iki sepo. Jam ni kui. Lojo lah tu se. Itu tak kau betul kas? Itu orang yang bos kamu, he? Aami tak kita semua shop semua mereka sedang tegak cak. Aami kita tegak gas, he? Anu bapa. Kau kata mana bondo bondo bahasa, amal tu kisah bondo bondo bahasa. Rasanya baru lu shopai khawa, amal tak guna mula saya tu khawa itu. Kira tu kerja, amal tu income nai. Aami kikur, aami tu mera kikur tu baru dekau. Amal kerja tegak, amal tu tegak cak, amal tu tegak cak. Tu mera suruh balik tu cuci terana. Oh, shopai cak ni korang buska shopka, lak lak tegak amit asal. और कैसा तो कोई दिन साई सी हो तो इरम धारी साथ में तुम ओ कालो जारी साथ में तुम क्या मरने बा घर आके तुम बोले सकते भारी तुम्हारा मैं खाच्ची देखता पत मारे को बच्चों अबे एक तो तुम अधिकतर तम ठीक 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 तुम क्या वशकर करता हो ना एक बार तुम बुरो है जाना काम किस करो मेरे पता को लिया ह छोड़ थे के मानुष तुम्हें होना पता अंगनों में के तुम्हारे सब कुछ हरा है छोड़ थे के मानुष कलम तो करते हैं तुम्हारे तो कुछ बालक तो सुना बात तुम्हें आमा आमा कुछ कुछ नोटियाँ से बना अभी तुम्हारे एक तो दितर तम नुशुदा कोता एक तो दितर तम तो नोटियाँ से ले तुम पुला में तुम नोटियाँ से बना अमार तुम्हारे शब्द तो भूले तो मुँगा। पर ठाका से सही बोल लिया तू एक औरत करती हो। तब क्या वर्क कर रहा तुम्हारे पुला रे दामी तो मिस कुले पड़ा ही जो। हमारे शॉप का यहाँ पर दामा दी था ना। इतना पैन ले काम तम डिंजी ले काम तम और औरों शब्द दामी तभी इडिया मर पुला बोरोई को तोर कैसे चाओ? नारा बाबा तो लाइट को आता है आसिलो अरे बाबा मैं तो भी चला हुआ मैं तो समय नहीं को आता है तो मैं रात्रि बोलो इंगेल हम रात्रि को था बोलो होन आप आता है सुनने था तारतारी बोलो अरे तारतारी बोलो मैं समय नहीं की बाबा से बोली अरे बाबा की बोल तारतारी बोलो ना मैंने को आता वैसे সবার সাথে চলাফেরা করি কেউ আছে চা পানি খাওয়ায় অনেক সময় নাস্তা পানি খাওয়ায় আমি তো একদিন যারা খাওয়াইতে পারতাছি না আমার কাছে টাকাও নাই তাই তুই যদি করে টাকা দিতি আর আমি একটু হয়ে গুনিয়া একটু নাস্তা পানি খাইতাম চা পানি খাইতাম আমি কেমন কথা না বার এই কথাটা কোয়া সময় তোমার এখন আমি আমি কত বড় বিচার তুমি জানো আমার অফিসে দেরি হয়ে যাচ্ছে আমি না গেলে কতগুলো স্টাফ বইয়া থাকে তুমি জানো हाँ एक को थारा बोला लेकिन तुम ही हमारे हम दारा कराई थी हाँ आमिर तीन से दिन रास्ते बारी तो पता सीना शहर में की करूँ तो तुम्हारे कैसे टैकर नहीं को थारा बोला लेकिन तुम हमारे दारा कराई थी हाँ ना था अरे अब्बा तुम्हारे हमारे वो एक शंभर को तुम्हारे धारणा से कुनो हजार हजार मन सामान दोनों पे और तो ताका साई सी वो तो दिवो को दे दो और तो इनकम कम और निजे संख्या निजे सॉल है ना ताऊ तो वाने किसी दिसे अनेक बार दिसे तू ही तो एक टका दे लेना हमारे कुन्शम खाओ हम तुम्हारे टका देना और हमारे कसर टका था कि हम की टका पोखरे ले बुरी दुनिया तू तो बारो साक्षी करो हमारे टका तो सब हमारे का उन्टे डु अंतर तो अकाउंटर से और तो अकाउंटर नहीं और तो सामूहिक वाकी बार बस आईसी जो अनेक बार दी सहन दी थे बार ना तो क्यों कर बंद तू इसे दिक्कत टका दी थी तो ऐसे सोल्टे पड़ता हूँ अब आप मेरे अंटका इधर ना मतलब कौन अंटका नहीं अभी तुम्हारे साफ सब कोई जैसी जॉन तो तुम्हें हमारे का मेरे होन। आवाज तुम्हें को तबादला क्यों हुई से सुने क्यों हुई से? आ रहता हूँ ना बाबर दिन-दिन बुरा हो जाता है ना आजकल क्या कौन दसे? बुध दिशा हर निशे नहीं आ सका। आम ही ऑफिसर देता सी। आम को तो वो रंग तो सारो ऑफिसर। हजार हजार लोग आम जो नौकर करो ऑफिसर बुरी चल रही है। और उन्हीं हमारा � छोटो बोला ट्विक
তুই এইভাবেই চাইছস আর এইভাবে আমি আবদার পূরণ করছি, যখন দিছি। আজকে তুই মানুষের মতো মানুষ হইতে আমার ভুলে গেলি, বাপের টাকা দেওয়ার মতো টাকা থাকে না, এগুলো কি ফাইজলে পড়ে তুমি? চাও চাও বড় বাবা, এনে 1000 টাকা নিয়ে আপনি আপনার মেয়ের বাড়িতে ফল ফলাদি নিয়ে যাবেন, আর 1000 টাকা হচ্ছে আপনার বন্ধু বান্ধব নিয়ে আড্ডা দিবেন, চা পানি খাবেন। আর আপনারা এখন থেকে প্রতি মাসে আমি টাকা দিবো, আপনি আপনার ছেলের কাছ থেকে কোনো টাকা পয়সা দেওয়া লাগবে না। আপনি আমাকে বলবেন, আমি আপনার বৌমা। বৌমা আমি দেওয়া করি, তোমার মতো বউ যেন প্রতিটা সংসারে আসে, তাহলে কোনো বাবার আর দুঃখ থাকবে না। ঠিক আছে বাবা, দোয়া করবেন। শোনো, তুমি যে কাজটা করলা কাজটা কিন্তু ভালো করলা না। কি ভালো করি নাই? টাকা বড় বড় নোট দিলে বাবার স্বভাব চরিত্র নষ্ট হয়ে দেবো, মা নাই তুমি বোঝো, নষ্ট হয়ে দেবো স্বভাব চরিত্র, বুড়া কালে বিমৃতিও ধরবো। তুমি এগুলো কি বলতাছো? তোমার জন্মদাতা পিতারে তুমি এইভাবে কথা বলতাছো? শোনো, ছোট থেকে তোমারে বড় করছে, লালন পালন করছে, তুমি এখন এই বয়সে উনি বুড়া হয়ে গেছে, উনি কি কাজ করে খাবে? বুঝতে পারতাছো না, ওনারা যদি ওখানে আমরা টাকা দিই না, আমরা তো আমার টাকা কম আছে, ভাইগো ভাইগো আমরা টাকা দিই না, কি লিখা যদি টাকা দিই না ওনার নষ্ট হয়ে দেবো, ওনার সব নষ্ট হয়ে দেবো। কি নষ্ট হবে? আমি বিভিন্ন জায়গায় যাইবো, তুমি বুঝো। হ্যাঁ, উল্টাপাল্টা কথাবার্তা বলতাছে বাবার নামে, মাসির দরদ বেশি দেখাইও না, বুঝছি না, নেক্সট টাইম কিন্তু আমার 5 ধরে টাকা দিবে না বাবারে, আমি বলে দিলাম। হ্যাঁ দিব না, তোমাকে বলছে তোমার বাবার কাছ থেকে তুমি তুমি টাকা দিবে না তো কে দিবে? হ্যাঁ, টাকা পয়সা ইনকাম করে বাবারে দিবে না তুমি? আমার বাবার থেকে আমার থেকে দরদ তোমার বেশি দাঁড়িয়ে গেছে গা, তুমি টাকা কামাই করে না দিও, আমার টাকা দিবে না তুমি আমার বাবারে, বলে দিয়ে গেলাম। আজব তো কি বলতো সেসব?